बेलायखेनो तुमफ्लामुंनि मांपली काशी फाइका उदिपुर ब्रह्मबारी आमचियो बासते अटो मालखं चालौनाय खरंनि बिसिंगो बुलायलायमनि मांपली काशी फाइका कक्तमाव साइमानखा उदिपुर ब्रह्मबारी आमचियो अटो मालखं बाथाकजकनो किसा साइडो खलायनानि कक सामानिनो रगै बासते अटो मालखं चालौनाय खरंनि बिसिंगो तर्का तर्की ओंलायु कक बांलायु आबनि यागुलो याक तिसलायमुंबो ओंखा बरंनो बुलायमानि नुगै बरंनो सुकांना बागै फाइलायका गोबांमा ब्रह्मबारी आमचियो मालखं चालौनाय गुबुननि रक कक्तमानि बिसिंथै तैबो साइमानखा आगरतलानि सिमि सिलासुरि थांमानि बास मालखं उदिपुर ब्रह्मबारी आमचियो सपायखेनो अटो मालखंनि उंक्लोगो तकतगै बनो नरनानि एबा साइड खायनानि हनै सामानिनो जाजाकलिया अटो मालखं चालौनाय अकगनो रगैनो बरक खरनिनि बिसिंगो बुलायमुंबो उंगो कक बांलायमुंबो उंगो तै बाबायसा फाइसिंथै कक्तमा थुमनानि बसकांगो फायै साइलाफ्रु मक साइखना रखा आगरतला सिलासुरि बास मालखं उदिपुर ब्रह्मबारी वर्कशॉप पाइखेनो अटो मालखंनो नरनानि बागै साइड खानानि बागै सामानि फियाबा आफ्रुनो बरक खरंनि बिसिंगो कक बांलायना चेङै थांगो कक बांमुं बांसनि बागै याक्ति सलायमुंबो ओंखा आबाहायनो मांपली काशी फाइका उदिपुर ब्रह्मबारी आमचाइनि बास तै अटो मालखं चालौनाय खरंनि बिसिंगो मार्केनो बुलायलायमनि मांपली काशी फाइका तिनिनि सालो अरे एकदम उल्टा আমাকে একটু সাইড কর গাড়ি জাম হয়ে গেছে হ্যাঁ গাড়ি জাম কর গাড়ি জাম হয়ে গেছে একটু সাইড কর কইছে আমারে কইছে উল্টা তুমি কেডা কইছে আমার উল্টা শু আমারে কি এসে কি আচ্ছা অটো মানে জাম হয়ে গেছে আমি বাস ড্রাইভার তুই বাস আমার গাড়ি অটো গাড়িটা সাইড করলে কইছিলা হ্যাঁ হ্যাঁ আমার উল্টা খাবার মারে আর উল্টা খাবার মারে সবাই সামনে কি নাম তোমার তাহলে মক কোন জায়গা বাসা শুকনাছড়ি বাসের চালক তুমি কোন বাসে কত নম্বর ইয়া 14 বাস গাড়ি না আগরতলা মানে শুকনাছড়ি আর একটা লোক বাচ্চা একটা ভাড়া গেছে মা আমি ওর গাড়িতে রাখছি সামনে গেছি করে তে আমারে কইতেছে আমার আমি তো যাই ভাই তে আমারে গাড়ি কি এসে কি দাঁড়া এই দাঁড়া ইয়ান্ন